आज के दौर में बहुत माई बाप अपना बच्चा के बोतल से दूध पियावे के फैसला करेले। माता पिता बोतल से दूध पियावे के आराम के स्रोत मानत बाड़े, लेकिन हमनी के इस समझे के होए कि एकरा से कुछ गंभीर प्रभाव जुड़ल बा। संक्रमण पैदा करे से शुरू होके एगो बच्चा के ज्यादा दूध पियावल। कुछ औरी चिंता बा जवना के बारे में हमनी के सचमुच जानल चाही। तब बोतल से दूध पियावे के चिंता का बा। छोट लइकन में दंत क्षय गुहा होला, जेकरा के शुरुआती बचपन के क्षय भी कहल जाला। बोतल से दूध पियावे के अनुचित तरीका जैसे कि रात के दूध पियावे खातिर बोतल के इस्तेमाल भा दिन में भी जब बच्चा सुतल होखे आ बोतल से दूध पियावे के बाद बच्चा के मसूड़ा ना पोंछल एकरा के एगो बड़ चिंता के विषय बनावेला। देखल जाता कि जवन बच्चा के फीडिंग बोतल से नींद आवेला, ओकरा में नींद आवे से पहले बोतल निकाले वाला बच्चा के मुकाबले एक गुहा के अनुभव होखे के संभावना ज्यादा होखेला। त दंत क्षय काहे होला? जब बच्चा जागल रहेला त मुंह में लार के निर्माण अवुरी ओकरा निगलला से बच्चा के मुंह से निकलल बिट के धो दिहल जाला, लेकिन जब बच्चा नींद के मोड में प्रवेश करेला त लार के बहाव अवुरी निगलल के दर में गिरावट आवेला, जवना के चलते बिट दांत के आसपास मुंह में रह जाला, जवना के चलते दंत क्षय हो जाला। छोट लइकन में दंत क्षय से बचाव खातिर रौरा का कर सकेनी? एक बोतल से दूध पियावे से बची, खास तौर पर रात के समय। 2 हर बोतल से दूध पियावे के बाद अपना बच्चा के मसूड़ा के पोंछ ली, खास तौर पर रात के समय। 3 अपना बच्चा के दंत चिकित्सक के लगे अक्सर जाएं, ताकि दांत स्वस्थ रहे।